जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन आ गेन फेर तुंहर घर, तुंहर द्वार, एक ठो और जबरदस्त साग के रेसिपी लेके। साग के नाम है, नाम तो तुमन ला बहुत, एकर जो नाम लेते ही सबके मुंह में पानी आ जाथे। तो नाम है जो मोर फेवरेट सब्जी के लिस्ट में तको आथे। तो सब्जी के नाम है कढ़ी, वो भी गारे वाला। तो चलो देखथन जो है सबसे अच्छा तरीका से और मिठाए वाला तरीका से बनाए वाला जो कढ़ी गारे वाला कैसे बनाए जाथे। तो सबसे पहले शुरू का करना है ओला चलो हमन बताथन अपन वीडियो के माध्यम में। तो प्याज ला काट के रख लू, मीठा पत्ती रख लू, मीठा पत्ती रखे के बाद जो है मिर्चा, जो कच्चा मिर्चा भी रख लेना है साइड में। सब ला धो मांज के एक जगह रख दो। रखे के बाद जो है का करना है, टमाटर ला भी काट के रख लेना है। बस का करना है, इंडक्शन में जाओ, कढ़ाई मढ़ाओ, तेल ला डालो और सरसों के फोरन डाल दो। डाले के बाद जो है सरसों चरचर चरचर करिस, ओकर बाद तुमन ला कुछ नहीं करना है, मिर्ची ला डाल दो। मिर्ची डाले के बाद जो है तुमन ला मीठा लीम के फोरन डाल देना है, जेकर से सब्जी के स्वाद जो है दुगुना तिगुना बढ़ जाथे, वो भी कढ़ी में तो जबरदस्त लग जाथे। ओकर बाद डालना का है तुमन ला टमाटर, टमाटर डालना है। टमाटर ला डाले के बाद तुमन ला कुछ नहीं, बस नमक डालना है। नमक के बाद जो है हल्दी, मिर्चा, धनिया जो है सब ला डाल देना है। डाले के बाद जल्दी से ओकर पकत में हमर सीजी कॉमेडी कुक ला फॉलो करो और हमन तुमन ला ऐसने नया नया सब्जी के बारे में ये चैनल के माध्यम ले दिखाबो, बताबो। वो हमन ला बहुत बड़ी खुशी होथे जब तुमन अपन कमेंट करथो, बताथो कि नया सब्जी का जो है तुमन ला पसंद है और का सब्जी लाना है हमर चैनल के माध्यम से, ओकर बारे में बताथो कमेंट करके, तुमन ला बहुत ज़्यादा खुशी होथे। और जब बोलथो ना कि बहुत अच्छा मीठा इस करके, तो ओमा भी हमन ह बहुत ही दिल से खुशी होथे कि आप मन ला हमर चैनल जो है बहुत पसंद आथे। तो ओकर बाद जो का करना है, तुमन ला बस चम्मच चलाना है सबो मसाला ला डाल के। डाले के बाद जो है अब बेसन के बारी आगे, काबर कि हमन ये जो कढ़ी है वो गारे वाला बनाथन, तो फिर बेसन ला थोड़ा सा सान लो, साने के बाद जो एक तीर में रख दो। ओकर बाद जो है जो हमर मसाला है एकदम तैयार हो चुके है। ओकर बाद जो ओमा डालना है हमन ला दही। दही डाले के बाद जो है थोड़ा सा चम्मच चलाहू, चम्मच चलाए के बाद ओमा हल्का से पानी डालू। पानी डाले के बाद जो है ओला डबकन दे दू। डबकही, ओकर जैसे ही डबकिस तो डबके के बाद गारे के चालू कर दो। और जो है हमन जो है ऐसने ही हमर चैनल जो है हमर सोशल मीडिया इंस्टा में तुमन ला बताथन सब्जी के फ़ायदा और नुकसान, जो कढ़ी खाए के फ़ायदा का होथे, रायता खाए के फ़ायदा का होथे, ओला फॉलो जरूर कर लू। ओकर जो है लिंक ह डिस्क्रिप्शन बॉक्स में हवय। तो सब्जी कैसे बने हे, फॉलो, बताए बर बिल्कुल भी, कमेंट करे बर बिल्कुल भी झन भुलाहू।